नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बानी टॉप 10 भोजपुरी और हाजिर बानी आप सबके बीच में 15 तारीख के बड़ी खबर लेके। पहिलका खबर बाटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। वहीं पे दूसरा खबर में आप सबके बताइम कि भोजपुरी इंडस्ट्री के कितना सुपर स्टार अभी ट्रेंडिंग में ट्रेंड करत तारे। चलिए वहीं बढ़ जाओ सबसे पहिलका खबर की ओर। तो सबसे पहिलका खबर बाटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के आप सबके बीच में एक हाई लेवल के सॉन्ग हो रहा बाटे रिलीज। आप सबके बता दी कि अभी खेसारी लाल यादव के जितना भी गाना रिलीज हो रहा बा वो पे बहुत कम प्यार देखे के मिलता, यानी कि प्यार के मतलब व्यू कम देखे के मिलता। आप सब पसंद नहीं करत गाना के, लेकिन ई जोन गाना बाटे आप सब कोई ई गाना के पसंद करम और एकर व्यू बहुत ही तेजी से बढ़ी। चलिए आप सबके बता दी कि गाना के बोल बा सैया के रोटी, वहीं पे मधुर आवाज़ में गईले बाने खेसारी लाल यादव जी, वहीं पे अनुपमा यादव। आप सबके बता दें कि गाना आप सबके बीच में 16 नवंबर यानी कि कल सुबह 6:15 में हो रहा बाटे रिलीज। तो आप सबके प्यार के जरूरत बाटे ई गाना के, काहे कि नया चैनल से हो रहा बाटे रिलीज। आप सबके बता दें कि नया चैनल के नाम बाटे S4U इंटरटेनमेंट। जी आप सबके बता दें कि नया चैनल हटे। तो आप सब कल सुबह 6:15 में गाना जरूर सुनम और आपन प्यार दुलार देम खेसारी लाल यादव जी के, काहे कि अभी बहुत कम प्यार दुलार मिल रहा बा। दूसरा खबर में आप सबके हम बतावे ला बानी कि आखिरकार भोजपुरी इंडस्ट्री के कौन सुपरस्टार अभी ट्रेंडिंग में ट्रेंड करत ताने। चलिए सबसे पहले बता दी पवन सिंह के। तो पवन सिंह ट्रेंडिंग नंबर 5 पे अभी भी ट्रेंड कर रहा बाने म्यूजिक सेक्शन में। गाना के बोल बा छठी माई सुनली गुहार, जो कि छठ गीत बाटे अभी तक ट्रेंडिंग नंबर 5 पे ट्रेंड कर रहा बाटे म्यूजिक सेक्शन में। वहीं पे 9 नंबर पे ट्रेंड कर रहा बाटे रितेश पांडे जी के सॉन्ग हेलो प्रिया। जी आप सबके बता दें कि गाना के टिप्स भोजपुरी से डाल गया है और अभी ट्रेंडिंग नंबर 9 पर ट्रेंड कर रहा बाटे म्यूजिक सेक्शन में। वहीं बात कर जाओ अक्षरा सिंह के। तो अक्षरा सिंह 26 नंबर पे ट्रेंड कर रहा बाड़ी और उनकर जो सॉन्ग बाटे उ बाटे 12 भाग पवले 12, जो कि छठ गीत हटे, इमोशनल सॉन्ग हटे और ये 26 नंबर पे म्यूजिक सेक्शन में कर रहा बाटे ट्रेंड। तो आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताइए कि आज के शाम के दोनों खबर में से सबसे अच्छा खबर केकर लागल है, खेसारी लाल यादव जी के, पवन सिंह के, रितेश पांडे या अक्षरा सिंह के। कमेंट बॉक्स में आप सब अपन राय जरूर दें। अब चला तनी हम सुते, मिलम कल एक बड़ी खबर के साथ। जय हिंद। आँख में नींद लौकता, सही नींद लागता, लेकिन हम वीडियो बना रहा बानी काहे कि आप सबके प्यार बहुत मिलेला, अथाह मिलेला प्यार। नमस्कार।